ढकूड़ा उन्हन्जी सितुंसा रंगा तोड़े परवाज में पूजी न सगन यार बार मुँह के यार बार मुँह के ऐहरा की तली जियान्या पकिन dude बेल ते मा कथी महकंदुसि जीअं प्रेह जा पखी ऐं तीअं चहकंदुसि ऐं आहियां हिते ज़िंदगानीअ जीअं गुम न थींदुसि प्री उम्र फ जी असल सदियुनि जी सदा शेख अयास शेख अयास जेको सिंध जे अज़ीम शाइरनि में शाह लतीफ़ खां पोइ वीह सदीअ जे ट्रेंड सेटर तौरु असांजे साम्हूं आयो ॿ मार्च उणिवीह सौ टेवीह ऐं शिकारपुर जो शेख मुहल्लो जिते अम्मा दादा ऐं ग़ुलाम हुसैन शेख जे झोलीअ में जेको गुल आयो उहो बसंत रुत बहार जी हिन रुत में आयो हुनजे अचण सां सिंधी शाइरीअ नवा गुल टिड़ाए लहरुनि झूमी नची हुन जी आज्ञा कई सिंध अज़ीम सिंध ख़ुशिनसीबु आहे जंहिं वटि तहज़ीब जे लाइ पंज हज़ार साल तहज़ीब जो अञाण मोहन जो दड़ो आहे असां वटि दरियाए सिंध आहे सिंध भागवंदु आहे हुन वटि शाह लतीफ़ आहे रनी कोट आहे शेख अयाज़ आहे शेखयाज़ जंहिं चयो त पंहिंजी ॿोलीअ में मियां जॾहिं चवंदी माउ तोखे अहिड़ो साओ ॾींदी ॿी ॿोली किथे शेख अयाज़ जंहिं यारहनि वर्हनि खां पंहिंजे तख़लीकी सफ़र जो आगाज़ कयो खींअलदास फानी हुन जो उस्तादु आहे पर बुनियादी तरह सां शेख अयाज़ शाह लतीफ़ जो सामी सिज वड़ाउ आहे हुन जो, जो पहिरियों किताबु सुफ़ैद वहशी पुनल खां पोइ ऐं उनखां पोइ भांवर भिरे आकास ऐं बुए गुल नालए दिलि कीजो बीजल ॿोलियो ऐं कुल्हे पातम कीनरो ऐं नसर जो किताबु काक कूरिया कापड़ी हीअ सभु नसर नज़्म जा उहे शानदार कारनामा आहिनि जंहिंजे बुनियाद ते शेख अयाज़ जी ॾात गुल रंग थी ऐं शेख अयाज़ शाह लतीफ़ जो तसलसुल साबित थियो जी हा शाह लतीफ़ चयो त आलम सवाबाद आलमगिरीअत जो पैगाम शेख अयाज़ जे शाइरीअ जो इंतिहाई अहम हवालो आहे चवनि था त अॼु त चई ॾिए अॼु त चई ॾिए अॼु त अल अल ऐलान मुंहिंजो कोई देसु न आहे मुंहिंजो देसु जहान अॼु असीं उन ईअं अज़ीम सदियुनि जी सदा शेख अयाज़ खे पाकिस्तान टेलीविज़न कराची सेंटर जे हिन ख़ूबसूरत सेट ते हुनजी सालगिरह जी सेलिब्रेशन लगिया आहियूं असांजी हीअ दुआ जेका आगाज़ में अवां ॿुधी हीअ असांजो नौजवान रागी आहे जेको ख़ैरपुर जी इंतिहाई ख़ुशबूदार मिटीअ मां पैदा थियो हीअ नफ़्स ग्रुप आहे ऐं हिन जो सरवाण असांजे विच में जेको मौजूदु आहे नौमान अली राजपर छाकाणि त ता, असां सां गॾु सिंधी ॿोलीअ जा इन इं, इंटलेक्चुअल दानेश्वर शाइरु जिन शेख अयाज़ साहब खे ॾिठो हुन सां गॾु सोबत कई हुनजे शाइरी ऐं फन ते पूरी गहराईअ सां गहरी नज़र रखी उनसां असीं अव्हांखे मिलायूं था थोरी देरि में पर हिकिड़ो मुख़्तसिर शॉट ब्रेक आहे ऐं पोइ गॾिजूं था ऐं ॻाल्हियूं ॿुधंदासीं शेख अयाज़ जूं उन्हनि अज़ीम हस्तियुनि खां जिन खे शेख अयाज़ जी सोबत नसीबु थी ऐं जिन शेख अयाज़ जी शाइरीअ खे मुख़्तलिफ़ हवालनि सां परखे सॼी दुनिया सां उनखे आगाह कयो सदियुनि जी सदा शेख अयाज़ शेख अयाज़ जे सालगराह जे सेलिब्रेशन प्रोग्राम जेको पाकिस्तान टेलीविज़न जे सेट तां ख़िदमत में पेश थिए पियो शेख साहबु चयो त कॾहिं बि तो ते जा न ॿूट बातूं भली हली आहे लुड़क आला तॾहिं बि हूंदा मतां चवी आज या न थींदी असीं हिन वक़्फ़े खां पोइ हिकु दफ़ो ॿीहर अवांखे भली कार चऊं था ऐं असांजी उहे शेख عیاض साहब जे ॾात हयात जे बारे में गुफ़्तगु कंदा ऐं सभ खां पहिरीं तव्हांखे मुतारफ़ु कराईंदुसि शेख अयाज़ साहब صاحب उन ان दोस्त शख़्सियत ऐं जेकॾहिं इजाज़त हुजे त आउं शेख साहिब जो हिकिड़ो नज़्मु हिननि जे लाइ पढ़ां त कई साल थिया मूं तोखे अॼु ॾिठो आहे रस्ते ते तूं त अॻे जीअं प्यारी दीद पई ॼण गुलदस्ते डॉक्टर आलिया इमाम बुलबुल पाकिस्तान जादूबयान परसीर जी फारसी उर्दू सिंधी शाइरी हर शाइरी ऐं हुनजो माख़ज़ हुनजे दस्तरस में उनजे भरिसां जनाब डॉक्टर अदल सूमरो डॉक्टर फ़याज़ लतीफ़ साहबु जनब अब्दुलफ़ तब्सुम ज़मीर अब्बास अबड़ो डॉक्टर आलिया आलियामाम सबसे पहले हम आपकी गुफ्तु से सुनना चाहेंगे शेखयाज को मगर चूंकि आपकी शख्सियत बुलबुल पाकिस्तान के हवाले से आप जानी पहचानी जाती है जादू बयान आप पर ख़त्म है और वो शेख अयाज़ का एक शेर मुझे याद आ रहा है तो कई साल थिया मुँह तो के अज डो आए रस्ते थे तू तो अगे जी आही प्यारी दीद पई जण गुलदस्ते थे और मुझे यह भी अंदाज़ा है कि आप अपनी ताती ज़िंदगी में गुफ्तु में अक्सर फरमाती कि शेख शेखयाज़ हीरो है मैं उसकी हीरोइन हूँ वो जब भी रूस तशीफ ले जाते आप या किसी और जगह तो आप उनको इमाम जामिन बांधती तो इतनी तवील रफ़ाकत है और फिर शेख शेखयाज ने आपकी खुश बयानी का भी बहुत तस्करा अपनी आटोबायोग्राफ़ी में लिखा है कि वो खुश बयान है ऐसी कि उसके पास हमें तवील रहना भी लगता है मुख्तर रहना तो आप इस तवील पूरे दौरानिए को शेख अयाज की शख्सियत और शायरी को अगर समेटें अपनी गुफ्तगु में तो वो कहाँ से शुरू होगी आपकी बहुत इनायत आपने बहुत एजाज बख्शा है शेख अयाज की महफिल में आना खुद मेरे लिए बहुत बड़ा अल्लाह। इस वक्त हम उस अजीब शायर को अपनी मोहब्बत का खराज अक़ीदत के फूल और महर वफा के गुलदस्ते नज़र करने के लिए हाजिर हुए हैं जिसके लिए सिर्फ इतना ही कहना काफ़ी है सितारा है माह मजलिस मजल सुद सितारा है माह दाह दिले सुद दिल रमीद मारा अनिस मोहन सुद निगार मन बक्तब न रफ्तु तो खत नश्त बमजा मूँ जोशु इस वक्त हम उस अजीबलमरतबत इंसान को मोहब्बत का सलाम पेश कर रहे हैं है। जो इनकी धरती से उनतीसवीं के चाँद की तरह निकला हाँ। और चौदहवीं का चाँद बनकर तारीख़ आलम पर छा गया ये वो अजीबत इंसान है जिसने तमाम टूटे हुए दिलों को जोड़ दिया है और दिलों से रिश्ता अपना जोड़ लिया है ये वो अजीम अजीमत इंसान है जो शहरी शहर है उजाला ही उजाला है सुबह खुशबू ही खुशबू है एक ऐसी खुशबू जो तपती हुई जमीन पर बारिश की पहली फौर के पड़ने से पैदा होती है

जादू ही जादू है अल शेख साहब के वहीं सदी जो ट्रेंड सेटर शायर तस्लीम थी चुको है गाल अद है सखर तदेरों या मुंद बदल है उन ट्रिब्यूट है टेड़ू में शायरी में अदल सूमो उन खुशनसीबन शेख साहब उनुड़ जागे थो जो मुहाग लिखो है जिंदगी के आखिरी घड़ियन में अदल तीन शेख साहब के इंतिहा वेझा रहा हो तव्हां हुनजी शाइरीअ खे पंहिंजे ख़ुशिनखतीअ में लिखंदा बि रहिया आहियो त मजमूई तरह सां जेकॾहिं आऊं पहिरियों सुवालु तव्हां सां कयां त शेखयाज़ तव्हांजे नज़र में कीअं हुनजो पोस्टर कीअं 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 वॾो आहे असीं हुनखे कहिड़ियुनि ॻाल्हियुनि जे करे हुनखे अज़मत था बख़्शूं असल में छा आहे त जेका सची वाबस्तिगी आहे तखलीक़ सां सची वाबस्तगी असां वटि काफ़ी शाइर अहिड़ा माना जिनि कुझु वरसो लिखियो माना किन हालतुनि तहत तमामु सुठो उभरी बि आया पर लॻातार हिकिड़ी पंहिंजी तखलीक़ सां जेका इश्क़ वारी आहे कैफ़ियत रखणु उहा उहा जेको आहे शेख साहब वटि हुई शेख साहब शाइरीअ सां माना ईअं सम्झो त इश्क जो ऐं शाइरी हुन जो इंतज़ारु कंदी हिकिड़ी नज़म में इज़ार कयो ॼण त हू हुनजे दर ते वेही ॼण शाइरी हुन इंतज़ारु कंदी हुई ऐं आख़िरी ज़िंदगीअ जे आख़िरीनि घड़ियुनि ताईं तोड़ ताईं मौत ते कहिड़ी मयारु जीअं अचे अचे ॻाल्हि आहे ज़िंदगीअ जी तौड़ ताईं मंझ नहार ओचितो पवंदे ई किरी हथ मां वॼंदे सितार त हुन जी जेका तकलीफ़ आहे त आख़िरि ताईं माना ज़िंदगीअ जे आख़िरी घड़नि ताईं बीमारीअ जे बिस्तरे ते बि हू लिखे थो पियो या राति जो के, के सिटूं ज़हन में अचनि थियूं त उहो में बि हू ते लीका पाए थो कापीअ ते ऐं जो उन मथां वरी उहो उनखे अखरनि खे पढ़े थो पियो उनजी जेका सची कमिटमेंट वाबस्तगी तखलीक़ रही उहा लगातार मुसलसिल रही आहे विथी कोन रही आहे एतिरे क़दुरु जो हू वकील आहे कोर्ट में केस हलाइण थो वञे त उते बि हुन सां तकलीफ़ गॾु आहे ऐं कॾहिं पंहिंजे आटो वग़ैरह में लिखे थो पियो त कोर्ट में जेकॾहिं मूंखे थोरी विथी मिली वई त उते बि मां पंहिंजी उन तकलीक़ी इन में कम में रुधियलु रहियो आहियां ऐं असांजी इहा ख़ुशिनसीबी चइजे माना हिकिड़ी ख़ुशकिस्मती आहे त पंहिंजे दौर जे हिकिड़े वॾे वॾे शाइर सां वेझड़ाईअ जो मौक़ो मिलियो हुन सां गॾु रहण जो मौको मिलियो ऐं मुसलसल पंज सत साल मां रोज़ानो मिलणु उनजो उनजी तकलीफ़ूं छाकाणि त हुनखे हिकिड़े अहिड़े दोस्त जी ज़रूरत हुई जेको हुनजे तकलीफ़ी कम में हुन सां साकारु करे उनजी शयुनि खे उतारे राजो छाकाणि त हू पंहिंजी शाइरी हमेशह डायरी में लिखंदा हुआ हीअं अलॻि पननि ते ॾियां आहिनि डायरीअ में उहे डायरियूं ॾाढियूं अज़ीज़ हूंदियूं पोइ त हुनखे प्रेस कापीअ तौरु फेयर करणु कचहिरियूं करणु

त हू कॾहिं कॾहिं माना अस माना असांजी माना हिकिड़े मुंहिंजी हैसियत सम्झो हिकिड़े नंढड़े ॿार जी हुनजे अॻियां हिकिड़ो तखलीक़ारु पर उहो उन असांजी राय खे बि अहमियत ॾींदो माना राय खे अहमियत ॾियणु ऐं उनखे माना उन हिसाब सां वरी पोइ सोच वीचारु करणु त हुन ज़िंदगीअ जा जेके पासा ॾिसजनि था त हुन पंहिंजी किताबनि सां जेका हुनजी वाबस्तगी या हुन तखलीक़ सां एतिरे क़दुरु जो कंहिं शाइर खे मिसाल चवंदो अॼु मुंहिंजो माना काफ़का खे टाइम ॾियण लाइ वेझे खां वेझो दोस्त बि जेकॾहिं अचे थो त उनखे उन सां उहो कंपनी न कंदो चवंदो अॼु मुंहिंजो हिकिड़े फलाणे शाइर खे फलाणे तखलीक़ार खे ऐं टाइम ॾिनल किताब खे पढ़ंदुसि त इहा वाबस्तगी आहे इहा माना असांजे दौर जे कंहिं बि शाइर वटि कान्हे का अहिड़ा अहिड़ा शाइर घटि ईंदा मिसाल शाह लतीफ़ वरी सचल सरमस्त सामी सा शहर में वरी शेखयास त उहे अहिड़ा शाइर आम हालतुनि खां हटी करे जेको पंहिंजो नओं दगु ठाहिनि था रस्ता ॾियनि था ॿियनि जे पेचरनि ते हलणु बदिरां उहो पंहिंजो हिकिड़ो दगु ठाहींदड़ अहिड़ो जो हर हवाले सां उन शख़्सी हवाले सां असां था त हुनजी जेका वाबस्तगी पंहिंजी धरतीअ बोली पंहिंजी सा, ॿोलीअ सां सचाईअ त ॿोली सिर्फ़ु इज़ारे जो वसीलो न आहे ॿोली जॾहिं असां ॻाल्हि था कयूं त उन जे पुठियां पूरो सकाफ़ती पस मंज़र आहे उनजी माना तहज़ीब रहणु करणु

ऐं हेॾो ख़ूबसूरत हुनखे बणायो आहे उनजे लाइ एॾो हिकिड़ो इहो बि आहे तकलीफ़ माना पंहिंजी ॿोलीअ जे यो वा, वा। बोली वसीले छो त इहो हिकिड़ो मञियलु हिकिड़ो दुनिया जो त दुनिया में ॿोलियूं उहे सर्वाइव कंदियूं या उहे बचंदियूं जिन में तकलीक़ी अदब घणो हूंदो अदिल तव्हां ॾाढो जमा जुमिलो ॻाल्हायो त ॿ गण ॿोली आहे जेका छाकाणि हीअ आम चइब चइबो आहे त ता जेतिरो तव्हां वटि ॿोलीअ जो ज़खीरो वधीक आहे ऐं जेतिरो तव्हां वटि अहसासनि जो ज़ख़ीरो वॾो आहे ऐं ख़ासि तरह सां जेकॾहिं लुगत वॾी आहे त तव्हां पूरे अहसासु खे ज़बरदस्त तरीक़े सां एक्सप्रेस करे सघो था त जंहिं शाइर वटि ॿोली ज़बरदस्तु आहे ॿगुड़ ॿोली आहे उहो ओतिरी पावरफुल अंदाज़ में पंहिंजो पाण खे एक्सप्रेस करे सघे थो असीं पंहिंजे नौमान अलीअ ॾांहुं हलंदासीं नौमान असांजी शेख तव्हां जहिड़नि ई रागीनि जे लाइ नौजवान छाकाणि त शेख हमेशह नई टहीअ खे वेलकम चयो ॾीया ॾीया लाट जेको हुन नवां शाइरनि जे हवाले सां उन्हनि जो आदर भाउ कयो आहे सिंधी ॿोलीअ में जेके नई टही आई आहे शेखयाज़ हुनखे अॻियां वधी आदर भाउ कयो आहे अंधारो ज़माने में रहिणो न सितारा न हूंदा ॾीया टिमकंदा पिया या ऊंध उजार बी न अगूणे चराग से नेजे मथा उभार न सिज नौक में अज असी जैसे जे रागी जी सूरत में ऊँ तो शेख अयाज जे रागी बेदिल मसरूर है जरीना बलोच है सरमद है सादिक फीर है जे रहमत मीराली है ता चाहिए तेख साहब की शायरी केतु अट्रेक्ट किया के

त असीं अचूं ऐं शेखयाज़ साहब जी शाइरी खे ॻायूं जंहिंखे यकीनी तौर जी तव्हांजी ॻाल्हि खे मां सेकेंड कंदुसि शाह लतीफ़ भिटाई रुला खां बाद सिंध जा हिकु अज़ीम शाइर जिनि जी शाइरी में एतिरी वसत आहे ख़ुशूसनि अगरि असां पंहिंजे कम सां उनखे भेट रहियूं त जेको उनजी शाइरी जो तरनुम आहे उहो तमामु उनजी हिकिड़ी फ़ौकियत ॾिए थो हिकिड़ी उनखे अञा पॉज़िटिविटी प्लस साइन ॾिए थो काई बि उनजी शाइरी हुजे सखी पिया खे मिली त चइजांइ या टिड़ी पवंदा जहिड़ा उहे अज़ीम कलाम जेके अॼु اگر अगरि जिस्मानी तौर त शेख साहब असांजे विच में न हूंदा पर हुननि जा गीत असांखां पहिरियां बि ॿुधिया असीं बि ॿुधूं था तव्हां ऐं चाहींदुसि त हीउ जेको नफ़्स ग्रुप आहे तव्हांजो असांजा हीउ दोस्त बि यकीननि आइडेंटिफाए थियणु घुरिजनि अॼु हिन ख़ासि सेलिब्रेट प्रोग्राम में सेलिब्रेशन में नाला दोस्तनि जा ॿुधाईंदा वञो असांखे जी हा बिल्कुलु असांजे बैंड जा मां दोस्तनि जा इंट्रोडक्शन करायां थो हीअ असां सां गॾु बैंड जा बेसिस्ट आहिनि हींअर गिटार्स ते आहिनि जिनसार कांधड़ो हिननि जो नालो आहे ऐं मूंसां गॾु राइट साइड ते साद खान इहे बैंड जा लीड गिटारिस्ट आहिनि ऐं कॉर्नर ते असां सां गॾु नफ़ीस खलफान आहिनि इहे असांजा ड्रमर बि आहिनि हींअर प्रकशन स्टौर पंहिंजी फराइज़ राम ॾेई रहिया आहिनि ता नेक्स्ट आइटम डा हलो पर जो शेख साहब के तरन तो असी अ शेख साहब याद हाफिज़ आयो तो ए दिल न खाओ दोखो अच अच्छा पी परो को सागर विचार ऐसे तो कायनात को को <coughs> घर घर घिटी घिटीअ में तूं घिंड थो वॼाईं ऐं मै फरोश तुंहिंजो हर हंधु आहे हो को ऐं तेसीं अयाज़ु हुनखे पूरो पसी न सघंदे जेसीं खुले न जानी को जीअ में झरो को असांजी हिन जेका गुफ़्तगु आहे हिननि नई टहीअ खां असीं वरी स्टार्ट हुनजो नई टही खां वठंदासीं ज़मीर अब्बास आहे जेको सिंधी यूनिवर्सिटीअ जे सिंधी शोभे जो शागिर्दु आहे हुन जा भाॻ आहिनि त हुन शिखयाज़ जे ख़ासि तरह सां जेके ओपेराज़ आहिनि ऐं सम्झो था त हीअ जेका मंज़ूम शाइरी आहे नज़्म में जेको ड्रामो लिखियलु आहे जेको शेक्सपियर लिखियो ओपैरा शेखयाज़ हुनखे मंज़ूम नाटक जो नालो ॾिनो आहे सदन सभ खां अवल अहम नाटक आहे दोदे सूमरे जो मौतु उनखां पोइ हरनीकोट जा धाड़ियल उनखां अज़ीम तर हुन नाटक आहे ओपेरा उहो आहे भगत सिंह खे फांसी असांजे ज़मीर अब्बास खे उन ते ख़ासि मोनोग्राफ लिखण जी असाइनमेंट आहे ज़मीन तव्हांखे भगत सिंह जी फासी कीअं लॻो आहे हर साल आख़िरी साल में असांखे मोनोग्राफ सो जॾहिं मूं मोनोग्राफ लिखण जे सोचियो त मूंखे ज़हन में काफ़ी सारा मौज़ू ऐं अनुमानु आहे त मूंखे कहिड़े ते लिखणु घुरिजे पोइ ज़िन में त न कंहिं मौज़ू ते लिखिजे जेको मतिलबु अॻु में कंहिं शो जो त उनजे करे मूं सोचियो त शेख अयाज़ खे शुरूआत खां वठी पढ़ंदो आयो आहियां इन में जेको मतिलबु हिकिड़ो उत्साहु आहे शाइरी में हिन जंहिंमें हिकिड़ो वतनु दोस्ती आहे इंसानु दोस्ती आहे मोहबत आहे इनकलाबु आहे त सोचो त छो न जॾहिं भगत सिंह जी फांसी जेको आहे त उहो मुंहिंजे ज़हन में आहे त छो न भला इन ते लिखिजे पोइ इन शइ खे जॾहिं मूं ॾिठो त इनखे अॻे में कंहिं इन शइ त मुंहिंजे लाइ हिकिड़ो चैलेंज हुयो चेंग चैलेंजिंग अपॉर्चुनिटी हुई त मां हिन ते लिखां ऐं हिकिड़ो इनजे करे मूं हिन खे खयों छो जो इन में जॾहिं भगत सिंह ते ॾिसूं था त उहो हिकु टेवीह साल जो नौजवान आहे जेको हिकिड़ो इनकलाबी हिकिड़ो किरदारु आहे ऐं मतिलबु हिकिड़ा जेके ख़ासि करे पूरे ड्रामे में मिलनि था तव्हांखे ॿिए शेखाज जे हिकिड़ो इहो आहे त मतिलबु हू जेको जेका मतिलबु असैम्बली हुई हुन ते हिकिड़ो हमिलो ऐं ॿियो मतिलबु उहो जेको पुलिस ऑफिसर खे मारे थो उहो इनजे करे त तहरीक हुई हिंदुस्तान रिपब्लिक सोशलिस्ट ऑर्गनाइज़ेशन जेका हुननि जी, जी हुई उन जा हुननि माण्हू मारिया ऐं उन्हनि जो जेको अॻवान हुयो उहो मारियो हुयो त हुन सोचियो त हाणे मां हिननि खे इन पुलिस ऑफिसर खे मारींदुसि त उन उनखे शेख आयाज़ पंहिंजो उत्साह बणाए थो छो जो, जो, जो शेख हयात जी शाइरी में बि असांखे इनकलाबी पहलू बि <laughs> मिले थो इनजे करे मूं हिनखे टॉपिक खे कयूं पंहिंजे मोनोग्राफ थीसिस में छो उत्साह अ असीं हलंदासीं हाणे पंहिंजे डॉक्टर फयाज़ लतीफ़ सां ई फयाज़ ॾिसो शेखयाज़ हुजे या शाह लतीफ़ु उन बुनियादी हवालो जमालियात दर्द ऐं पैथोस आहे जंहिं मां पैदा थिए थी ऐं ख़ुशनसीबी आहे त तव्हां पंहिंजी जी पी एच डी जो मकालो आहे उहो शेखयाज़ साहब जे जमालियात जे रेफरेंस में लिखियो आहे तव्हांखे ऐज़ाज़ हासिलु आहे त शे ख़याज़ जी जदीद शायरी जो मुतालो है उनजी सहेड़ जो कमु जेको आहे तव्हां है ताजो आहे ताज़ो ताज़ो जेको किताबु आयो है साहू की सुजान जंहिंमें शेख अयाज़ ते बड़े सख़ीर ऐं दुनिया जे शाइरनि जो जेको असरु या इंस्प्रेशन शेख साहबु उन्हनि खां वरिती आहे पर ऐं हिन पहिरें मरहले में छाकर तो बुनियादी जो जो को कम है वो है शेख हया साहब की जमालियात भिटाई की जमालियात असा खंभात में ज़बरदस्त नज़र अचे थी जैे ट चंड की चांडोक में पिं सुतो पै चोटा भरे कपूर त हया साहब चे तो चई चंड सो छो तो तक चई चंड तोड़े चंडेम छो तो तकया डे चंड मुखे पार जा तो शेख चाहे जो, जो जमाल है जो हुसन है उनजी जेको नदियूं ऐं समुंड पिया उनजी लहराइनि उनजी शाइरीअ में ऐं वरी तव्हांजी ज़ुबानी ॿुधंदासीं त असांखे लुत्फ़ु ईंदो वॾु वर नसीब सभ खां अवेल त आउं हिन मौक़े ते जेको आहे ॿ मार्च शेख अयाज़ साईं जो जनमु ॾींहुं आहे सिंध ऐं अयास सां सॼी दुनिया में जेके माण्हू पढ़ंदड़ उन सां प्यारु कंदड़ आहिनि उन्हनि सभिनी खे संदसि जनमु ॾींहंनि जूं वाधायूं ॾियां थो छाकाणि त असां ख़ुशनसीब इन करे बि आहियूं त असां अयाज़ जे दौर में ॼियासीं उनखे ॾिठोसीं उन सां गॾु वक़्तु गुज़ारियो उनखे पढ़ियोसीं परखियोसीं परूड़ियोसीं लतीफ़ छाकाणि जो असां खां सीनियर रहियो आहे उनजी रहबरी ऐं रहनुमाई त रही आहे पर अयाज़ सां जेको वक़्तु गुज़रणु आहे या उन दौर में हुजणु मां सम्झा थो असांजे लाइ ख़ुश जो सबबु आहे ऐं उहो ई सबबु आहे त अयाज़ ते जेको मूं कमु करण जी, जी, जी जेको हिकिड़ी विख खई ऐं उहो बि जमालियात ते छाकाणि जो शाइरीअ जो जेको जोहर आहे बुनियादी उहो जमालियात आहे हाणे जमालियात खे सादी नमूने सां जेकॾहिं ईअं डिफाइन कयूं त कंहिं बि शइ जो गुण ख़ासियत या ख़ूबी जेका अव्हांखे मुतासिरु करे मोहे मरगूब करे पाण ॾे माइल करे त उनखे असां उन जो सूंह था चऊं उनजो हुसन था चऊं उन जो जमाल था चऊं जमाल बुनियादी तौर ते अलबी जो लफ़्ज़ु आहे जंहिंजी मानाई आहे हुसन ख़ूबसूरती सुंदरता हाणे शाइरी आहे ई हुसन उहो लफ़्ज़नि जो हुसन हुजे अहसासु जो हुसन हुजे जज़्बे जो हुसन हुजे फितरत जो हुसन हुजे तस्वर जो हुसन हुजे ऐं इन जेके बि काइनात में हुसनाकियूं आहिनि उन्हनि खे मिलाए असां शाइरीअ जो ॿियो जेको आहे नां था ॾियूं त लतीफ़ खां वठी सिंधी शाइरी खे जेकॾहिं पढ़ूं था क्लासिकल शाइरी खे असां जेकॾहिं पढ़ूं त उनजो उरूज जेको आहे उहो भिटाई थो मिले जीअं हा लतीफ़ साईं खे कोट कयो त उनजी जमालियाति अहसासु उन में जेको फितरत निगारी जेका आहे किरदारु निगारी जेका आहे ऐं लतीफ़ जेको शयुनि खे पोट्रेट कयो आहे हूअं शयूं जेको स्टगग्नंट हूंदियूं आहिनि पर लतीफ़ उन्हनि खे एतिरो त मुतरक बणायो आहे जो पथर बि ॻाल्हाइण था लॻनि त ईअं जॾहिं अयाज़ बच अचूं था त अयाज़ बि बेजान शयुनि खे बेदार करे थो छॾे ऐं भेटकाई कोन्हे ऐं हिननि जो कायल बि कोन आहियां त कंहिं ॿिए शाइर खे कंहिं ॿिए शाइर सां भेट ॾिजे ऐं मुमकिन बि कोन्हे हर हिकु जो पंहिंजो पंधु हूंदो आहे पंहिंजो तस्वर हूंदो आहे पंहिंजो तखैल हूंदो आहे हा ज़रूरु तसलसुल उनजो थींदो आहे उहे साॻे पेरनि तां क़दम खणिबा आहिनि उन साॻे पंध ते हलिबो बि आहे ऐं अयाज़ बि ईअं ई हलियो आहे लतीफ़ सां बि ईअं हलियो आहे जेके हुनजा सीनियर रहिया आहिनि उन्हनि साॻनि रंधनि ऐं पंधनि ते लतीफ़ सां बि पंहिंजा पेर रखिया आहिनि पर उन पेरनि रखण जे बावजूदि बि हुन निशान पंहिंजा छॾिया आहिनि ऐं ईअं अयाज़ बि पंहिंजा ई निशान छॾिया आहिनि त जमालिया जे हवाले सां हूअं त सॼी शाइरी हुन जी हुसन ख़ूबसूरती ऐं जमाल सां भरी पई आहे पर जेकॾहिं हिक दो मिसालु ॾियां त उहो अयाज़ जी शाइरीअ मां लतीफ़ जी शाइरी बार बार पढ़ूं बि था ऐं हर हिक ते छायल आहे त अयाज़ जी शाइरीअ जो कमाल कहिड़ो आहे अयाज़ छो बाकमाल आहे या एतिरी अहमियत हुनखे जदी दौर में छो था ॾियूं या जंहिं शाइरीअ में लतीफ़ जहिड़ो बेमिसल ऐं बेनज़ीर बाकमाल क़िस्म जो शायर मौजूदु हुजे सचल जड़ो, सरमस्त क़िस्म जो शाइरु मौजूदु हुजे ऐं शाह करीम जहिड़ो जेको आहे उहो घणा रुखी हुस्नाकी नसीहत आमेज़ी जो हिकिड़ो शाइरु मौजूदु हुजे काज़ी कादर जहिड़ो तमसील ऐं निगारी जे हवाले सां बाकमाल शाइ मौजूदु हुजे उते ई उन ॿोलीअ में जंहिंखे आमतौर ते चयो थो वञे त इलाइक़ाई ॿोली आहे नंढी ॿोली आहे उन नंढी ॿोलीअ में हेॾा वॾा शाइर पैदा थिया आहिनि त इहा नंढी ॿोली कोन्हे इहा तमामु अज़ीम ॿोली आहे जंहिं अहिड़नि शाइरनि खे जनमु ॾिनो आहे जन ज़मीन त छा पर समुंड जे जड़ में जाटूं हणी छॾियूं आहिनि त अयाज़ जो हिकिड़ो बैत मूंखे ध्यानु ते पियो अचे मुख़्तसिर बैत आहे त ॻाड़ूअ घड़ियो कोन ॻहणो तुंहिंजे गल जी लतीफ़ जिस्मानी जमाल खे त कमाल अंदाज़ में पोट्रेट कयो आहे पर अयाज़ कीअं थो करे उहो उन जी ख़ूबसूरती वरी पंहिंजी आहे घाड़ू जेको सोनारो आहे ॻाड़ूअ घड़ियो कोन ॻहणो तुंहिंजे गल जीअं अहिड़ो दुनिया में मूंखे को ॻाड़ू सोनार को सोनारो कोन थो सुजे जंहिं तुंहिंजे गल जहिड़ो ॻिटे जहिड़ो को ज़ेवर को ॻहणो घड़ियो हुजे सोरठ सुर सोरठ मां आहे त ॻाड़ूअ घड़ियो कोन ॻहणो तुंहिंजे गल जीअं सोरठ तोता छो न वर वर मां वारियो वञां सुभाणे लाइ सोरठ तां इन जे कोन थो वारजे त हू का राणी आहे हुन में को औरताणी जेका आहे नफ़ासत आहे नज़ाकत आहे पर हुनजो जेको हुसन आहे उहो बेमिसल आहे उहो बेमिसल ईअं आहे त उनजो जेके जेको जसमानी खदो ख़ाल आहिनि एतिरा त बाकमाल एतिरा त हसीन एतिरा त निदरत भरिया जो दुनिया में ॿियो को सोनारो नज़र नथो अचे जंहिं अहिड़ो तखलीक़ कयो हुजे उनखे त में जिस्मानी जमाल खां वठी वेंदे तखलीक़ी जमाल उहो हिकिड़ो अहिड़ो पंधु कयो आहे अयास जो उनखे एतिरो निदिरत भरियो ऐं जो जॾहिं छुइजे थो त न फ़ति दिमाग़ जूं दरियूं खोले थो पर दिलि ताईं लही थो अचे इहा <स्थिण> अयाज़ शाइरीअ जी ख़ूबसूरती आहे तोड़े जो उहो पंहिंजे क्लासिकल ऐं जदीद ॿिया जेके हुनजा हम असर ऐं जेको आहे मुतदमीन आहिनि उन्हनि जो तसलसुल त आहे पर अयाज़ वटि हिकिड़ी निदरत नवाण निखार ई आहे त जीअं न धूड़ धयो जेको आहे उहो जेको आहे मिटीअ मां उनखे छाणे ऐं सोन कढी वठंदो आहे त अयाज़ में जीअं अदल सां ईअं चयो त अयाज़ आहे त मां पंहिंजी ॿोलीअ खे वधीक हुसीन बणाइण जे लाइ वधीक ख़ूबसूरत बणाइण जे लाइ फ़क़ीर बि फुरिया आहिनि उन जिथां बि हुनखे का शइ मिली आहे जीअं लतीफ़ खे जिथां बि जेका शइ मिली आहे उन उन सोने सोनारे वांगुरु तराशे ख़राशे एॾो ख़ूबसूरत ऐं एॾो नुदरत भरियो बणाए छॾियो आहे त अयाज़ बि साॻियो ई पंधु कयो आहे अयाज़ बि उहे सुगिड़नि जूं शयूं बि खणे पर उन सुगिड़ाइप खे बि अहिड़े सुहिणे अंदाज़ में थो जेको पेश करे जो हैरतु थी लॻे मिसाल ॿियो मुंहिंजे ज़हन ते तरी पियो अचे बैदि उहो बि जेको सोरठ मां छाकाणि सोरठ लतीफ़ सां उन खे ॻायो आहे तौर ते सुर जे हवाले सां अयाज़ वरी उन में निदरत इहा पैदा कई आहे त इहो पाण पोइ वरी ॿियनि सुरनि था पर अयाज़ सुर ऐं तार जे हवाले सां त सोरठ खे ज़रूरु ॻायो आहे पर हुस्न ऐं जमाल जे हवाले सां हुनखे ॾाढो फोकस कयो अथई तुंहिंजो मोतियुनि वांगुरु विखरी थो पवे निखरी थो पवे मोती मोती थी वियो सोरठ तुंहिंजो मुख धरतीअ तोजो ॾिना टहकड़ा रुॻो हिकिड़ो माण्हू उनजे मुर्क उन जे ख़ूबसूरती उन जे टहक सां हिकिड़ो माण्हू सरो नथो थिए पर धरती बि जेके दर्द आहिनि उहे पंहिंजा वेड़े ॾुख विसारे सराई में अची थी वञे त इहो आहे अयाज़ जो जमाल ऐं अयाज़ जे जमालिया जो कमाल शेख अयाज़ जे हुस्न जमाल ऐं उन जी शाइरी में जेको तरनुम ऐं जेका मौसिक़त आहे उन जे रेफ्रेंस में असीं हिकिड़ो पैकेज ॾिसूं था हीउ त लफ़्ज़ शेख अयाज़ जी शाइरी ॾिसी ऐं ॿुधी सघो था आगाणी नाहे आगाणी नाहे जर में गीत पिया अजर कनि उमिरि पई गुज़रे आगाणी नाहे जर में गीत पिया अजर कनि उमिरि पई गुज़रे प्यार पतंगा कई उॾ रीतिन में खामे विया प्यार पतंगा कई उॾ रीतिन में खामी विया पोइ बि खुटनि था कोन पिया ता फेरावर वार कनि उमिरि पई गुज़रे चंड चकोर कहाणी सागी पूरी थियणी न चंड चकोर कहाणी साॻी पूरी थियणी नाहे कई था आकाश उॾारूं ॿीहर ॿीहर कनि उमिरि पई गुज़रे हंज अचनि था हंज वञनि था नीर बि लोहड़ा हंज अचनि था हंज वञनि था नीर रातूँ अगु जे रातूँ अगु जन पे कुजू कर कर अगु जा, अगु जा पे कर कर कन रा अग अग जुजू कर कर कन करकरम्रई गुजरे मन में ढांड वसाणा नम्बट भड़कन था मन में ढांड वसाणा नन बम्बट भड़कन था सर ते सीता पे सीरू सर सरकन उम्र पई गुजरे दिया दिया देह दिसा छल अगु नौ दिया ी डेसा दिया शल अगु नव झा मा में रंग रूं शल सारा घर घर कन उम्र पाई गुदरे गीत अमर गीत अमर हैं जिनके मौत न थो मारे गीत हैं जिनके मौत न थो मारे झरणा बंजी कई शायर मूं झर झर कन उम्र पाई गुदरे चंद्र छड़े था गीत सफर कन उम्र पाई गुदरे

हिकिड़ी मुमासिलियत उहो लिरीक्स आहिनि छाकाणि त तव्हांखे कुदरत हिकिड़ी सलाहियत ॾिनी आहे त तव्हीं हिकिड़े सुरीले शाइर तौर ते इंतिहाई पंहिंजो मशहूरु मक़बूल आहियो पर गॾो गॾु असीं शेख साहब खे जॾहिं ॾिसूं था त उन्हनि जी शाइरी में पूरो समाज आहे असांखे पूरे पंहिंजे सिंध धरतीअ इंसान ज़ात जा दुख उन में लहरूं हणंदा महसूस था थियनि छो त शेख अयाज़ पाण बि चयो आहे त मां जो पंहिंजे दौर जो आईनो आहियां कहिड़ो थो चाहियां मूं में ॾिसी पाण खे Wow. ओशल बड़जे ॿिज जीअं पंहिंजी दिलि पोखियां मारू तोखे ॾियां विख विख घाटो छावरो wow. त अया साहब जो जेको हुस्न जमाल समाजी ॾुख सुख जी जेका नुमाइंदगी ऐं गीत जो जेको तरनुम आहे त उन ते जेकॾहिं गफ़ार त वसुम त असांजो रूह ठही पवंदो नसी साईं मां पहिरीं त ही अॼु सालगिरह जी तकरीब आहे ऐं जंहिं सदियुनि ते छाप हणी छॾी आहे ऐं उनजो जेके असांजे शेख साहब जी शाइरी mm. खे या उन जे जेके सॼो फ़िकिर फन आहे उन जे लाइ जीअं हाणे असां वटि ॿ डॉक्टर साहब अदल साईं आहे ऐं डॉक्टर फ़याज़ साहबु आहे डॉक्टर आलिया इमाम जाननि पर मां सम्झा थो त ख़ुदि हिकिड़ी वॾी खेप खपंदी आहे जेका दरियाफ़्त करे अया mm. साहब जे फन फ़िक्र ऐं खे बि خود ख़ुदि अया साहब जो जेको सफ़रु आहे ज़िंदगीअ जो जीअं तव्हां ॻाल्हि कई त उहा कंहिं बि वक़्त जे लेखक या शाइर या तख़लीक़ार या वॾे मौजद खे ख़बर न पवंदी आहे त आउं ख़ुदि उहो शाहूकार उन जो रस्तो घणियां थो पियो जो मूंखे ख़ुदि उन जाइ अमरता मिलणी आहे इहे शेख साहिब जो सफ़रु ऐं मुंहिंजे ख़्याल में शेख साहिबु जे सफ़र में जीअं मौसीकियत जो मां चवां थो त असीं تھوڑی گہری गहरी नज़र सां ॾिसूं त शेख साहिबु उहो शाइरु जंहिं जीअं जी नौजवान असांजा वेठा आहिनि हिते असां वॉइसिस ग्रुप ॾिए पोइ हिते वञूं जेकॾहिं त हिकिड़ा वक़्त जा गायक ॻाईंदा <01 ,Whyagus sung |notimestamps|> पोइ पंहिंजे सुठी शाइरी जे, जे लाइ या जेको कुझु हुनजी फीडबैक थी पर मां इहो सोचींदो आहियां त जेको अयाज़ साहबु उहो शाइरु आहे उहो वॾो शाइरु आहे जंहिंखे वक़्त जे गायकुनि जंहिं वक़्त जे गायकनि खे पैदा कयो उत्साह ॾिनो इंस्पाइरेशन ॾिनी जीअं बैदिल साईं असां वटि तव्हां बि ॻाल्हि कई आहे जी जी ज़रीन आहे इहे सभु उहे इहे इन लाइ न त हू गाइनि त कॾहिं जो पिया पर जॾहिं शेख साहब खे हुननि ॻाइणु शुरू कयो त हुननि महसूसु कई त असांजो जेको बैंड आहे या ग्रुप आहे जेको जिन शेख साहिब खे पहिरियों पहिरियों नए नऐ नसुल में मुतारिफ़ु करायो त उन्हनि ज़रूरत महसूसु कई त असीं हिन शाइर खे खणूं ऐं हुन जी पोट्री ॻायूं ऐं ईअं खणी सम्झनि त शेख अयाज़ साहब जी पोएट्रीअ में एॾी सघ ख़ुदि हुई जो हुन वक़्त जा वॾा वॾा गलोकार ऐं मौसीकार जंहिंमें हिकिड़ी वॾी फ़हिरिस्त आहे त जीअं असां वॉइस ग्रुप आहे अॼु हीउ नौजवान आहे इन विच में منظر मूंखे ॿ मंज़र बि यादि थो पए जॾहिं शेख साहब खे आख़िरी आरामगा ॾिए त उते जेको सादिक फ़क़ीर असांजो या एतिरा कई गायक तव्हां उहो आलम यादि हूंदो तव्हां रिकनेक्ट असीं कयो जा वॾा गायक जंहिंजे जंहिं शाइर जे, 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 जे इन ते वञण ते पाण ख़ुदि एॾो ॾुखा ॾुखारा त शेख साहिबु ईअं हिकिड़ो एॾो वॾो वहकरो समुंड जो ऐं श रहंदो असांजे लाइ जंहिंमें केतिरा ई वक़्त जा जोहिहरी ऐं केतिरा ई वक़्त जा गवास ऐं सभई उहो उनखे पिया तराश ईंदा त हीअ सोन हीअ मोती ही हीरा जवाहर किथां हथु कयूं ऐं ख़ुदि असां जेकॾहिं ॾिसूं सरकार खां पोइ शेख साहिब जी शाइरी ऐं हीअ एॾो वॾो किरदारु आहे तारीख़ जो जो हिकिड़ी ॼणो का हिकिड़ी पुरसरारु गार हुई जंहिंमें हिकिड़ो पांधिड़ो निकिरे थो ऐं उन गार जा पुल असरारु ऐं राज़ हथ थो करे पियो ऐं उहो आहे शेख हयात जी बिल्कुलु तंहिंजे करे इहा जेको मां जीअं ॻाल्हि कई त सदियुनि ते ऐं ज़माननि ते मोहर रहंदी ऐं रही आहे या हिकिड़ो सॼो नसुलु जीअं रही शेख साहब जन जे उनखां मुख़्तसिर थिए थो उनजी अॼु ताईं बि इंस्पाइरेशन जेके वठनि था असांजा शाइर उन जे लफ़्ज़नि जी उनजे फ़िक्र जी त ख़ुदि उनजे शाइरी में एॾी वॾी सघ आहे जंहिं ते मुंहिंजे ख़्याल में त असीं केतिरा ई आलम ऐं असां केतिरा ई जेकॾहिं करें। उन ते वेहंदा त हिकिड़ो उहो ॻुझ आहे जेको पियो उन्हनि खे रोशनी ॾींदो ऐं लाट ॾींदो रहंदो अचो त सभु गॾिजी पाकिस्तान टेलविज़न जे हिन ख़ूबसूरत सेट ते शेख अयाज़ जे सालगराह जे केकॾा हलऊं ख़याज़ तसलसुल रहियो बरे़ीर जे उन्हनि सभिनी अज़ीम शाइरनि जो ऐं उन्हनि सां इस्तफ़ादो कंदे हुन रंग ज़बरदस्तु ॾिनो ग़ालिब हुजे सौदा हुजे असांजो मीर तकिबीर हुजे शाह लतीफ़ु आहे शाह अनायत आहे ऐं हरी आहे टैगोर आहे नज़रु इस्लाम आहे हिननि सभिनी शाइरनि जो अर्कु कशीद करे शेख साहब हिकिड़ो इनकलाबी रुमानवी लहिजो अख़्तियारु कयो ऐं मां शेख साहबु वेंदे वेंदे असीं ज़बरदस्त हसीन वाई रहंदी दुनिया ताईं ॾिनी आहे उहा असांखे ॿुधाए थो नुमान अली राजपर

असावट यारा यजीया आयो झोला भरे इश्क़ को असावट यारा यजीया आयो झोला भरे आयो झोला भरे कोई किया करे Coi quinha जहरी मूर्ख प्रिया जी मुगरो मात करे मोते जहरी मूर्ख प्रिया